रहमतुल्लाहि व बरकातुहू। याददाश्त, मेमोरी अल्लाह पाक की बहुत बड़ी नेमत है। ये नेमत हमारे साथ होती है तो हमें अपना घर याद रहता है, अपना फ़ोन नंबर याद रहता है, अपने बीवी बच्चे याद रहते हैं, माँ बाप बहन भाई याद रहते हैं। अगर खुदा न खास्ता किसी की ये नेमत साथ छोड़ जाए तो फिर उस बंदे को मेंटल, पागल या कुछ भी कहा जा सकता है। वो बंदा किस कदर नाकारा हो जाता है इसकी आपको बड़ी शिद्दत से मालूमात होगी। आपके साथ कई बार ऐसा हुआ होगा कि आप याददाश्त होने के बावजूद भी बहुत सारी चीज़ें भूल जाते हैं। मिसाल के तौर पर आपको शर्मिंदगी भी हुई होगी उस सूरत में कि आप किसी शख्स से मिले, उसने आपको अपना नाम बताया और दोबारा मिलने पर आपको उसका नाम याद ना रहा, दोबारा पूछने पर शर्मिंदगी हुई और वो अगला भी सोचता है यार कैसा बंदा है, इसने मेरा नाम ही भुला दिया। ऐसी कई चीज़ें आपके साथ भी होती होंगी। आप चीज़ें रख कर भूल जाते होंगे, किसी को बात कह के भूल जाते होंगे, किसी को कुछ कहना होगा आप वो भूल जाते होंगे। इस तरह की बहुत सारी चीज़ें आपके साथ भी होती होंगी। अगर ऐसे मसाइल से आप भी दो चार हैं तो खुशखबरी है आपके लिए। आज आपके साथ एक ऐसी किताब शेयर करने जा रहा हूँ जो आपकी मेमोरी को, आपकी याददाश्त को एक नेक्स्ट लेवल पर ले जाएगी और आप इससे फ़ायदा उठा पाएंगे। सबसे पहले इस किताब की एक टेक्निक मैं आपके साथ शेयर करूंगा, फिर उसका नाम भी आपके साथ शेयर करूंगा और गुजारिश ये करूंगा कि ज़रूर इस किताब को पढ़िए, क्योंकि इस किताब को पढ़ने से आपको बहुत कुछ सीखने के साथ साथ अपनी मेमोरी को मजबूत करने का भी मौका मिलेगा। आपको बादाम खाने की ज़रूरत तो रहेगी, लेकिन अगर ना भी खाएं तो काम आपका चल सकता है। टेक्निक ये है, अगर आप किसी शख्स का नाम याद रखना चाहते हैं, वो ये इस किताब में लिखी हुई टेक्निक है, तो उसका कुछ तरीकाकार होता है। सबसे पहले आप जिस शख्स का नाम याद रखना चाहते हैं, आप जब उससे मिलें उस वक्त अपनी मेमोरी को हाज़िर रखें, अपने जहन को हाज़िर रखें। अगर आपकी तवज्जो किसी और तरफ होगी और उससे मुलाकात कर रहे होंगे, वो आपसे कुछ बातें कर रहा होगा, तो आपका माइंड एक्टिव नहीं होगा और उसकी बातें और उसका नाम आप भूल सकते हैं। कहा जाता है ना कि यार इसने मेरी सुनी अनसुनी कर दी। तो सुनी अनसुनी बंदा जानबूझकर भी करता है, बहुत ज़्यादा जल्दी में हो तब भी वो अनसुनी कर सकता है, और वो सुनना ना चाहता हो तब भी वो सुनी अनसुनी कर सकता है। इस किसी भी कंडीशन में अगर आप होंगे, उसकी बातों के साथ साथ आप अपना नाम भी भूल जाएंगे। आप जब भी उसे मिलें बिल्कुल पुरतबाक तरीके से मिलें, खुशो खुजू के साथ मिलें, तवज्जो के साथ मिलें, एक्टिव होकर मिलें और अपने जहन को हाजिर नाजिर करके मिलें। पहली बात तो आपने इस चीज़ का लाजमी ख्याल रखना है। दूसरी बात, आप जब उससे नाम पूछेंगे, वो आपको जब अपना नाम बताए, मिसाल देता हूँ, वो आपको बताता है जी माई नेम इज़ जुनैद, मेरा नाम जुनैद है। तो अब उसका नाम सुनकर आप खुशी का भी इजहार करें, क्योंकि नाम अगर अच्छा है, प्यारा है, तो उसको कहें वाह माशाल्लाह जुनैद भाई, बहुत प्यारा नाम है जुनैद। जुनैद बहुत खूबसूरत नाम है। और अगर वो जुनैद किसी साबिका मेमोरी में पड़ा हुआ है आपके, ज़ाहिर बात है ये पहली दफ़ा तो आपने नाम नहीं सुना होगा, आपका कोई दोस्त हो सकता है, कोई आपका कज़न हो सकता है, आपका मुलाजिम, बॉस, कुछ भी हो सकता है। लेकिन अगर ऐसा कुछ नहीं है तो हज़रत जुनैद बगदादी अलैहिर्रहमा एक बहुत बड़े अल्लाह के वली गुजरे हैं। आप अपनी मेमोरी को उसके नाम के साथ अलाइन कर सकते हैं, जोड़ सकते हैं। मिसाल के तौर पर आप कह सकते हैं अच्छा जुनैद भाई, माशाल्लाह यार बड़ा प्यारा नाम है जुनैद। आपका नाम तो हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाहि ताला अलैह से मिल रहा है, क्या खूब बरकतें हासिल कर रहे हैं आप जुनैद। अल्लाह ताला आपको जुनैद बगदादी की बरकतें अता फरमाए। अच्छा, ऐसा करने से आपने क्या किया, एक तो आपने 2 4 5 दफ़ा उसका नाम दोहरा दिया, जुनैद माशाल्लाह बड़ा प्यारा नाम है जुनैद। जुनैद तो अल्लाह पाक के वली का नाम था जुनैद। जब आपने 3 4 मरतबा उसका नाम अपनी ज़ुबान से खुद दोहराया, पहले तो आपने सुना कि उसने जुनैद कहा, आपने खुशी का इजहार किया। फिर आप अगर भाई है, भाई कोई आपका जानने वाला, तो यार ये तो मेरा चाचू का नाम भी है, ये तो मेरे बेटे का नाम भी है। तो जब आप नाम बोलेंगे इसको 2 4 बार और अपनी साबिका मेमोरी के साथ उस नाम को जोड़ देंगे, तो यकीन कीजिए आइंदा जब भी वो आपको मिलेगा, हो सकता है कि उसका नाम तो आपको याद ना आए, लेकिन जुनैद बगदादी आपको याद ज़रूर आ जाएंगे। आपका कोई दोस्त, आपका कोई जानने वाला जिसका नाम जुनैद था, वो आपको ज़रूर याद आ जाएगा, क्योंकि उसको आप नहीं भूल सकते, वो आपकी मेमोरी में फिक्स हो चुका है। तो ये एक टेक्निक थी जिससे आप किसी का भी नाम याद रख सकते हैं। नाम याद रखना अगले की खुशी का बाइस भी बनता है। जी हाँ, हमारे यहाँ जो सेल्स टेक्निक्स है उसमें भी एक चीज़ बात बताई और समझाई जाती है कि अपने कस्टमर का नाम याद रखें, किसी भी तरीके से नाम याद रखें। अगर बहुत ज़्यादा है तो उसको कहीं लिख लें, अगर कम है तो बाय नेम बाय फेस उसको याद रखें। इससे आपकी सेल जो है वो बढ़ सकती है। ये सेल के पॉइंट ऑफ व्यू से भी बहुत अच्छी बात है।
اور اگر آپ سیل نہیں بھی کرتے تو اخلاقی طور پر بھی کسی کا نام یاد رکھنا اگلے کو خوشی کا باعث بنے. ظاہری بات ہے آپ کسی شخص سے 2-4 ماہ بعد ملیں اور آپ اس کو کہیں ارے جنید بھائی کیسے ہیں آپ, تو وہ بھی سرپرائز ہوگا نا, یار اس نے میرا ابھی تک نام یاد رکھا ہوا ہے. اس کو لگے گا کہ یار یہ واقعی مجھ سے سچی محبت کرتا ہے یا یہ آرٹیفیشل کام نہیں کر رہا. تو نام کے بڑے فائدے ہیں یاد رکھنے کے. تو ایک طریقہ میں نے آپ کو بتایا اسی کتاب سے جو کہ آپ کی یادداشت کو امپروو کر سکتا ہے. اب اس کے لیے باداموں کی ضرورت نہیں ہے, کوئی لمبی چوڑی ایکسرسائز کی ضرورت نہیں ہے, صرف اس ٹیکنیک کو یاد کرنا ہے کہ اپنی سابقہ یاد کو اس نئی یاد کے ساتھ جوڑ دینا ہے. اس طرح کی اور بھی بہت ساری ٹیکنیکس جو کہ آپ کی میموری کو شارپ کر سکتی ہیں, تیز کر سکتی ہیں, صرف آپ کو ضرورت ہے تو اس کتاب کو پڑھنے کی. تو آئیے اس کتاب کا نام لیتے ہیں. اس کتاب کا نام ہے حافظہ مضبوط کیسے ہو. سبحان اللہ, دیکھیں حافظہ مضبوط کیسے ہو کتاب کا نام ہی ہمیں اس طرف راغب کر رہا ہے کہ ہم اپنے حافظے کو کیسے مضبوط کر سکتے ہیں. اچھا, اس میں حافظہ مضبوط کیسے ہو اس کی ٹیکنیکس کے ساتھ ساتھ حافظہ کمزور کیسے ہوتا ہے. جی ہاں, کھٹی چیزیں کھانے سے, گناہ کرنے سے, آنکھوں کا غلط استعمال کرنے سے, اور بھی بہت ساری اس میں وجوہات لکھی کہ حافظہ کمزور کیسے ہوتا ہے. سب سے پہلے تو ہم نے اپنے آپ کو بچانا ہے کہ ہمارا حافظہ کمزور نہ ہو, لیکن اگر خدا نخواستہ کسی وجہ سے ہو جائے تو پھر ہم اس کو مضبوط کیسے کر سکتے ہیں. تو یہ کتاب آپ کے لیے بہت فائدہ مند ثابت ہو سکتی ہے. کتابوں سے رشتہ جوڑیے. کتابیں ایک ایسا استاد ہیں جو بغیر بے عزت کیے ہمیں سکھا جاتی ہیں. کوئی ہمیں سکھاتا ہے, بتاتا ہے, تو ہم بعض کا ایک گلٹی سا فیل کرتے ہیں, ہم شرم سی محسوس کرتے ہیں, بے عزتی سی محسوس کرتے ہیں, یار کوئی سمجھا رہا ہے. لیکن کتاب آپ کو گھر میں بیٹھے آپ کو سمجھا رہی ہوتی ہے اور ہم اس کا مائنڈ بھی نہیں کرتے, اور اس انداز سے ہماری ٹریننگ کرتی ہے کہ ہم غیر محسوس طریقے سے اسے سیکھنا شروع کر دیتے ہیں. کتاب کا ایک فائدہ یہ ہوتا ہے کہ آپ جب کتاب کو پڑھ رہے ہوتے ہیں تو اس کو آدھا گھنٹہ نہیں, 2 گھنٹے نہیں, بعض کا 4-6 گھنٹے بھی لگ جاتے ہیں. اور اگر آپ ڈیلی کچھ نہ کچھ پڑھیں تو کئی دن بھی اس کتاب کو لگ جاتے. تو یہ روزانہ ایک ہی سبجیکٹ پر جب کتاب ہمیں سکھاتی ہے, سمجھاتی ہے, ہماری انڈرسٹینڈنگ میں اضافہ ہوتا ہے. یوں ہم سیکھنے والے, سمجھنے والے اور سکھانے والے بن جاتے ہیں. تو یہ کتاب آپ کو فری آف کاسٹ دعوت اسلامی کی ویب سائٹ سے بھی مل جائے گی. آپ اگر مکتبۃ المدینہ پر جاتے ہیں جو کہ دعوت اسلامی کی بک آؤٹ لیٹ ہے, وہاں جا کر بھی ہدیتیں اس کو طلب کرتے ہیں, تو امید ہے کہ انشاءاللہ الکریم وہاں سے بھی آپ کو یہ ضرور مل جائے گی. ڈاؤن لوڈ کر کے اس کو ضرور پڑھیے, خرید کر ضرور پڑھیے, پھر آگے کسی کو تحفہ دے دیجیے, خود بھی سیکھیں, دوسروں کو بھی سکھائیں, خود بھی آگے بڑھیں, دوسروں کو بھی آگے بڑھائیں. اتنا سا آج کا میرا پیغام تھا. اللہ تعالیٰ آپ کا حامی و ناصر ہو. اگر آپ کو پیغام اچھا لگا تو آپ اس کو لائک بھی کر سکتے ہیں, شیئر بھی کر سکتے ہیں, تاکہ لوگ اس فائدے والی بات سے فائدہ اٹھائیں اور اپنی زندگی میں خوبصورتی لائیں. اب تک کے لیے اتنا. اپنا بہت سارا خیال رکھیے گا, دعاؤں میں یاد رکھیے گا. اللہ نگہبان.